बोलना चाहते हो? संगवारी हो, मैं आ गया हूँ कॉलेज में। कॉलेज के छुट्टी होता है। मेरे चैनल के तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमारे आज के एक नया ब्लॉग वीडियो में। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, प्लीज, है ना। आप मन के मया दुलार रही तभे मैं आगे बढ़ पाहूँ, काबर कि अभी मैं छोटे ब्लॉगर हरों। और संगवारी हो, अभी मैं नहा धो के तैयार होए नहीं हूँ, अभी तो ऐसी जकड़ी भुकड़ी हो। नहीं, नहीं, अभी और सुनिए। आला लग हूँ तब मैं बनात हूँ संगवारी हो खाना। ए दे, अंधना चढ़ा डरे हूँ। हमर घर के सूपा ल देखो संगवारी हो, खतरनाक है। इसने सूपा काकर घर है बताहू? ये ना बस्तरहीन टाइप के, बस्तरिया वाले डहान रहिथे ना, वैसने वाले सूपा हरे। मोर पापा ला हे संगवारी हो। और अभी मैं हा चावल धोए बर पानी निकालत हूँ। और जो अंदर में ड्रम में रहिथे, हमर घर दू दू ठो ड्रम में भर के रखे रहिथन संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ह आजकल ज्यादा मया दुलार नहीं देवत हो। मैं गरीब हूँ। ऐसे काबर पता नहीं हो संगवारी हो, आप मन कमेंट जरूर करे करो। आप मन जितना भी जन देखत हो मोर वीडियो ला, कमेंट करे करो, ताकि मोला भी पता चले कि मैं का गलती करथों वीडियो में। और भी बहुत चीज ऐसे रहिथे कि कमेंट द्वारा पता चलथे। तो संगवारी हो, आप मन कमेंट, लाइक जरूर कर दे करो, ठीक। संगवारी हो, फाइनली मैं ह रेडी हो चुके हूँ कॉलेज जाए बर। और आज कॉलेज में मोर बॉटनी के एग्जाम हवे। ये दे अपन बैग वैग ला पकड़ के रेडी हो गया हूँ। अउ संगवारी हो, 5 रुपया पकड़े हूँ मैं साइकिल में हवा डलाए बर, 5 रुपया। ये कोई तरीका है भीख मांगने का? दोनों चक्का हो जाथे। अउ आप मन डहन कतना रुपया लगथे बताहू मोला। हमर डहन 5 रुपया में दोनों साइड भर जाथे हवा संगवारी हो। और बने रहो ब्लॉग में, मैं हा मिलथों डायरेक्ट आप मन ले कॉलेज। त संगवारी हो, मोर साइकिल में हवा नहीं रहिस ना, त मैं ह हवा डलवात हूँ दोनों साइकिल में। पंचर कर देथे मोर भाई ह चला चला के। त ये भैया डालत हे हवा और मैं ह ऐसी जात जात बीच में रुक के ना हवा डलवात हूँ साइकिल में। संगवारी हो, फाइनली मैं आ गे हूँ कॉलेज में, देख सकथो ये दे, ये मन आत हे सब झन कॉलेज से। संगवारी हो, मैं आ गे हूँ कॉलेज में, कॉलेज के छुट्टी होता है। मेरे चैनल के, तू मत बोल भाई, तू बोल रही है। चल मेरे चैनल के लिए कुछ। वो मदर फकर गबरू बोल रही तो नहीं, मैं वहाँ पे बोल रही। गाली नहीं दिया ना। ओके। गाली नहीं देती। इधर, इधर, इसको देख। बोल शिवांगी, तू कैंप जा रही है कि नहीं, ये बता। हाँ, जाऊंगी ना, अगर मेरे अकॉर्डिंग डेट रहा तो जाऊंगी ना। ये तेरे अकॉर्डिंग। की बाप की औलाद है, जो तेरे अकॉर्डिंग डेट रहेगा। संगवारी, हमन एनएसएस कैंप जाने वाला ना, और रोज रोज आप मतलब नया नया वीडियो देखे बर भी नहीं मिलेगा, बिल्कुल नहीं मिलेगा। ये आधा टूरी हरे संगवारी हो, गहिरा हरे, हाँ। क्या वही है ना रे? जय जोहार। तो चलो, कुछ बोलना चाहते हो? ये वो मदर फकर गबरू। तो कुछ बोलना चाहती है यार? देखो का असन दिखत हे बॉटल ह, मोर कमेंट में बताहू। तो संगवारी हो, हमन जावत हन घर। अहाना क्या कर रही है, देखो क्या कर रही है बॉस। ए बे। बोलो जुबा केसरी। कैसा लगा मेरा मजाक? एक ना दे, ये कोई बात नहीं, मैं गाली गलौज नहीं देती गाइस। हाँ संगवारी हो, वैसे भी इसका म्यूटी करने वाली हूँ मैं। मैं सिर्फ बकचोदी करती हूँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। माय गॉड। देखो संगवारी हो, हमर क्लास के टूरी मन ला। अहाना जाएगी कि नहीं, जल्दी बता। जाबे ना घर? नहीं जा रही है घर, अभी घूमने जा रहे हैं। संगवारी हो, हमन घूमे बर जावत हन। संगवारी हो ना अभी। देख रहे जुगाड़ कर रहे। तेरा ब्लॉग बंद कर रहे। संगवारी हो, देखो, ये दूसरा के साइकिल में बैठ गए हुए, हाथ देकर साइकिल है कहाँ? ये किसका साइकिल है तू? हैं? अबे ऐसी महाकल हुई, किसका साइकिल है? देखो संगवारी हो, काकरो भी साइकिल है, मोर साइकिल है, शिवांगी बैठे हो। संगवारी हो, हमन जावत हन घर। तो आज के ब्लॉग हमर यहीं समाप्त होथे। मिलथन नया ब्लॉग वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।